अरे हाँ, का हाल बा भाई लोग सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त जबरदस्त खतरनाक महा खतरनाक और हिरान सॉन्ग रंगदारी सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा। जवना गाना के टाइटल बा और हिरान के पावर ह। अरे हाँ, हिरान के पावर ह गाना कब तक ले होता, कौन चैनल पे होता, को तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होकेला बा, पूरा फुल जानकारी मिले तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दें कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और हिरान के पावर है गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न आशुतोष तिवारी। आने बोलो हिरान के पावर है ये वाला गाना के लिखले बड़न आशुतोष तिवारी। बाकी तो लोग के वाला गाना में म्यूजिक सुने के मिली प्रियांशु सिंह के। आने बोलो गाना के लिखले बड़न आशुतोष तिवारी, बाकी म्यूजिक दिले बड़न प्रियांशु सिंह। बाकी भाई लोग वाला गाना बताओ जाता है कि यहाँ बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास हुई। अरे बोलो अहिरान सॉन्ग मतलब अहिरान पे गाना होके अलावा रंगदारी सॉन्ग होके अलावा जौन तो लोग सुनने में बहुत ही मजा आई, बहुत ही खतरनाक तरीके से गाना के सजावल गल बा। बाकी तो लोग बता दी कि यहाँ ये वाला गाना गईले बाड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज। अरे बोले खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों आदमी मिल के गाना बहुत ही जबरदस्त तरीके से गईले बा। बाकी तो लोग बता दी कि वाला गाने में जो वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिले वो मिले रानी एक्टर। आने वाले तो लोग के वाला गाने में वीडियो में देखे के मिले खेसारी लाल यादव और रानी एक्टर दोनों आदमी बहुत ही कमाल तरीके, बहुत ही मस्त तरीके के वाला गाने में डांस कैले बा, जो तो लोग देखे के बहुत ही जल्द मिले वाला। बाकी तो लोग बता दी कि ये वाला गाना अपने चैनल पर रिलीज हो गया बा। तो ये वाला भाई लोग हो सके ये वाला गाना सारेगामा हम भोजपुरी पर रिलीज हो जाए, वरना अदर चैनल पे वाला गाना रिलीज होके आल बा। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के और रानी एक्टर के बहुत ही बेस्ट गाना शूट करके रखल बा। है ना, बहुत ही मस्त गाना शूट करके रखल बा भाई मतलब एक गाना करके तो लोग के सामने रिलीज कर ले। बहुत ही बेस्ट खेसारी लाल और रानी एक्टर के साथ गाना शूट करके रखल गल बा, जौन तो लोग हर गाना सुने के मिली। और खेसारी लाल यादव के और रानी एक्टर के साथ में वीआर म्यूजिक से भी गाना आवेला बा बहुत जल्द। आने वाले बहुत जल्द गाना के पोस्टर आवेला बा वीआर म्यूजिक के यूट्यूब चैनल से। तो लोग गाना के मिस मत कर ले, गाना के जरूर सुनिए लगी। बाकी तो लोग की वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर ले, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे। बाकी तो लोग वेट कर लेंगे खेसारी लाल यादव के बहुत ही जल्द एक बड़ा सॉन्ग के पोस्टर आवेला बा। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत